जी हाँ मेरे दोस्तों, अब दिल थाम कर बैठिए। बहुत जल्द आप लोग के बीच आने वाले हैं मगहिया सुपरस्टार रोशन रोही जी, और उनके साथ साथ देने आ रही है सुपर के ऊपर स्टार अंजलि भारती। तो जोरदार ताली बजा के स्वागत करें हमारे मगहिया स्टार रोशन रोही जी। और क्या फेंकला सर हैं? आई रोशन रोही जी, ली माइक धरी। अंजलि भारती जी रोआ आई, ली अपना माइक धरी। नमस्कार प्रणाम, हम आप सबके भाई भतीजा बेटा राउर घर के लड़का रोशन रोही। हम बनी अंजलि भारती। जितना भी तमाम लोग देखे वाला बा सबके हिजे से गोड़ छू के गोड़ लगा तनी एगो ताली बजा के आशीर्वाद देवी। प्रेम से बोला सच्चे दरबार की। आई एगो भजन से सेवा बा कि सवा कहा तबेरिया है निमिया भइलु का जाना रहे। जय हो मां। मैया के आवे के बेरिया जिया जिया भइलु पता झार है कि प्रेम से बोलो दुर्गा मैया की। आई कहे के बा कैसे कैसे हो सब गाता बेरिया है निमिया बाबा। भइलु का जाना रहे। सब गाता बेरिया है निमिया भइलु का जाना रहे। आहे मैया के आवे के बेरिया भइलु पता झार है। आहे मैया के आवे के बेरिया भइलु पता झार है। ए भैया देखो जबले ताली ना बजेबा तबले मजा ना आई। ए रोशन जी, हमरा त लागत आई लोग खाली शिव चर्चा में ताली बजावेला। हाँ हो भारती जी ठीक है कहलू। आई भैया आहे मैया के आवे के बेरिया भइलु पता झार है। आहे मैया के आवे के बेरिया भइलु पता झार है। अरे ऐसे मत करी जा, बैठल बानी पूजा पर, आप ध्यान बा पूजा पर, तनी हाथ खोल के अपन कमर में से एकदम ताली बजाई जा जोर से। आज की पटना के मैक्स हॉस्पिटल के मालिक विक्रम भैया पवन भैया के तरफ से 5051 रुपए के पुरस्कार मिलल बा। माता रानी हमेशा इनका पर आशीर्वाद बनौले रखस। बोला साचे दरबार की। अरे छूम छूम छना नन बाजे मैया पाँव पे जनिया। छूम छूम छना नन बाजे मैया पाँव पे जनिया। पाँव पे जनिया मैया पाँव पे जनिया। ताली बजा के गर्दा उड़ावले रही। छूम छूम छाना नाना बाजे मैया पाँव पे जनिया। अरे छूम छूम छना नन बाजे मैया पाँव पे जनिया। काय भैया कैसन हमरा बुझाता तो हनी लोग वही खोजा तोड़ा। हाँ ए रोशन जी, हमरो ऐसा ही बुझाता। राउर गानवा कैसे आई रहे? अरे भैया रुको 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 रुको, जागरण है माता रानी के, ऐसा तो गईबे करो। आई टिंकू भैया जब निकली हम घर से बहरिया करे दुर्गा मैया पर नजरिया। जब निकली हम घर से बहरिया करे दुर्गा मैया पर नजरिया। माई के दुआरिया कोयलिया बोले हो, नदिया के बीचे जैसे नैया डोले ओ सही पतैया डोले हो। नदिया के बीच जैसे नैया डोले निमक के पतैया डोले। बोलिए सच्चे दरबार की। आई हमार माता बहिन लोग एगो बड़ी सुंदर गीत गावेली। कैसे खुश बानी ऐसन परिवार दिहलू कि माई हो नैहर से सुंदर ससुरार दिहलू। आवरी एगो गीत गावेली कैसे कैसे जी कैसे सुनी। अढ़ौल फूलावा से करेलू सिंगरवा होलू भाई रे गईलू ना। वाह वाह
अढ़ौल फूलवा से वाह, वाह। करेलू सिंगरवा होलू भाई रे गइलू ना अढ़ौल फूलवा से करेलू सिंगरवा होलू भाई रे गइलू ना अढ़ौल फूलवा से करेलू सिंगरवा होलू भाई रे गइलू ना किया हो मैया कवन गुनावा पइलू किलू भाई रे गइलू ना किया हो मैया कवन गुनावा पइलू किलू भाई रे गइलू ना हे अंजलि जी भाव लागल कैसे निमिया के गोछिया में कौन गुनाह पइलू किलू भाई रे गइलू ना निमिया के गोछिया में कौन गुनाह पइलू किलू भाई रे गइलू ना किया हो मैया झूलेलू झूलनवा तोलू भाई रे गइलू ना किया हो मैया झूलेलू झूलनवा तोलू भाई रे गइलू ना ए भैया अगर हमने के जागरण प्रोग्राम अच्छा लागल होई तो तनी कस के और हाला क के जोरदार जयकारा आ लगाई दोनों हाथ ऊपर उठा के एक बार जोरदार जयकारा लगाई प्रेम से बोलिए शेरा वाली मैया की